3, 2, 1, camera roll, action. अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सबसे पहले तो NGC में आपको खुश आमदीद कहते हैं हमारे साथ। बहुत बहुत शुक्रिया। आपका शुक्रिया कि आप ने हमें टाइम दिया इस प्रोग्राम के लिए। अच्छा, सबसे पहले नाज़रीन जानते हैं हमाद साफ़ी कौन है? गूगल करें तो हमाद साफ़ी की सारी जो चीज़ें हैं, जर्नी है, सब के बारे में आती है, लेकिन हम जानना चाहेंगे हमाद साफ़ी कौन है, अपने जो है करियर के बारे में, जर्नी के बारे में और अचीवमेंट के बारे में बताइए। बिल्कुल। देखिए, मैं एक स्टूडेंट हूँ। मैं आजकल हमेशा यही बात करता हूँ कि I'm a स्टूडेंट। उसके अलावा जो है लोग मुझे प्यार से नन्ना प्रोफेसर बुलाते हैं। अभी मैं नन्ना नहीं रहा, लेकिन अभी भी जो है लोग मुझे प्यार से नन्ना प्रोफेसर बुला रहे हैं। और उसके अलावा अगर अचीवमेंट्स की बात की जाए तो मेरी कोई ख़ास बड़ी अचीवमेंट्स नहीं है। मैं सिर्फ ये कह सकते हैं कि कम उम्री में बड़ा ख्वाब जो है मेरे टीचर्स ने मुझे समझाया इसकी अहमियत का। और कम उम्री में जब आप बड़ा ख्वाब देखते हो तो आपके लिए फिर बहुत सारे रास्ते आसान हो जाते हैं और आपका जो टारगेट होता है, एक स्पेसिफिक टारगेट बन जाता है जिसको इंसान जब फॉलो करता है तो आसानियाँ पैदा हो जाती है और वो पहले से ही खुद को रेडी करने लग जाता है उसके लिए। तो ये मैं कह सकता हूँ एक बहुत बड़ी अचीवमेंट है कि कम उम्री में एक बड़ा ख्वाब मुझे मिला और कम उम्र में जो है अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह के जो कलाम है उनसे मुलाकात हुई। तो ये बहुत बड़ी अचीवमेंट है। अच्छा, हमाद साफ़ी का क्या विजन, क्या एम है, वही नाज़रीन बताइए। बिल्कुल। देखिए, जो मैं करना चाहता हूँ इट इज़ दैट आई वांट टू रिवाइव द आइडियोलॉजी ऑफ डॉक्टर मोहम्मद इकबाल, क्योंकि मैं अक्सर हमेशा हर जगह एग्जैक्टली यही बात करता हूँ कि उनके फ़लसफ़े के बगैर, क्योंकि उनके फ़लसफ़े के अंदर खुदी शामिल है, कुरान शामिल है, सुन्नत शामिल है, इश्क़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शामिल है, तो उसके बगैर हमारी तरक्की मुमकिन नहीं है। तो मैं हर जगह पे यही बात करता हूँ एंड दिस इज़ माई एम। आई वांट टू रिवाइव द आइडियोलॉजी ऑफ डॉक्टर मोहम्मद इकबाल और उसके अलावा जो है आई वांट टू रिवाइव द यूथ ऑफ पाकिस्तान। अच्छा, हमाद साफ़ी साहब, जिस तरह आपको लोग खिताब दे रहे हैं नन्ना प्रोफेसर, वो आपकी जगह बिल्कुल दुरुस्त है। इतनी छोटी उम्र में जो है ना आपका पब्लिक से खिताब करना, ये एक मतलब ये आम सी बात नहीं है, ठीक है। हर कोई बड़ी उम्र में भी पहुँच कर खिताब नहीं कर पाता, उसके लिए वो पाँव लरसते रहते हैं। हम पूछना चाहेंगे, जानना चाहेंगे कि जनाब अली किससे इंस्पायर हुए हैं, वो कौन से टीचर थे जिनकी वजह कर आज हमाद साफ़ी लाइमलाइट में। बिल्कुल। देखिए, मेरे एक टीचर नहीं है, बहुत सारे टीचर हैं मुझे जो कि अलग अलग फील्ड से मुझे पढ़ा रहे हैं। इंग्लिश लैंग्वेज के मेरे अलग टीचर हैं। उसके अलावा जो है मैं अक्सर जो मेरे इंटरव्यूज़ होते हैं या मेरी जो सेशंस होती हैं उसकी प्रिपरेशन के लिए मेरे एक अलग टीचर हैं, उनसे मैं हेल्प लेता हूँ। तो सब मेरे लिए इंस्पिरेशन है और सबसे मैं सीखता हूँ अलग अलग फील्ड्स के हवाले से, उन सबसे मैं इल्म हासिल करता हूँ। सही। आपने अल्लामा इकबाल का जिक्र किया कि अल्लामा इकबाल के कलाम से जो है ना आपका ताल्लुक़ बना, तो ये ताल्लुक़ बनाने में मुआविन और मददगार कौन साबित हुए आपके? ये मेरे असातिज़ा, उन्होंने ही जो है मुझे एक बुक दी थी अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह के। मुझे कुछ इतनी इल्म नहीं थी ख़ास, लेकिन फिर मेरे टीचर्स ने ही मुझे समझाया और उनके कलाम को समझने के बाद, मतलब पूरा मैंने नहीं समझा, लेकिन हल्के से जो उनके कुछ अशार हैं उनको समझने के बाद, फ़लसफ़े खुदी को थोड़ा बहुत समझने के बाद, शाहीन की जो बात करते हैं इसको थोड़ा बहुत समझने के बाद मैं बहुत ज़्यादा इंस्पायर हुआ उनसे एंड फ्रॉम दैट टाइम मैंने आपको जैसे बताया मैंने अपना एक एम बना लिया। स्कूलिंग के बारे में बताइए कि तालीम का आगाज़ हमाद साफ़ी ने कहाँ से किया? एग्जैक्ट एज मुझे याद नहीं, हाँ, क्योंकि एजुकेशन जो है हमारे वहाँ पे, बल्कि पूरे पाकिस्तान में ऐसे ही होता है कि 4-5 साल की उम्र में बच्चा स्कूल जाना शुरू करता है। तो स्कूल भी मैं गया। उसके अलावा जो है एक इंस्टीट्यूट है हमारे टीचर का, वहाँ पे भी मैं पढ़ा। वहाँ पे SKP डिपार्टमेंट है, वहाँ पे भी मैं पढ़ रहा हूँ, अभी भी पढ़ रहा हूँ, पढ़ा भी रहा हूँ, वहाँ पे हेड भी हूँ। और उसके अलावा जो है अभी भी मेरी पढ़ाई कंटिन्यू है। सही। यूथ को, जो हमारी जनरेशन है, उसको क्या मैसेज देना चाहेंगे? देखिए, मैं हमारी जो यूथ है मैं उनको एक ही पैगाम देना चाहूँगा और वो ये है कि आपने अभी से ही जो उम्र है, क्योंकि ये जो जवानी, ये जो उम्र है, इसमें एक इंसान के पास ये ताकत होती है कि वो सब कुछ करने लायक है। वो काम भी कर सकता है, वो मेहनत करने की भी लायक होता है, वो सेल्फलेस डिवोशन जिसे हम कहते हैं वो अपने काम को दे सकता है। पैशन इस उम्र में क्रिएट होता है। बहुत सी चीज़ें हैं जो कि यूथ इस उम्र में कर सकती हैं। तो मैं उनको ये कहना चाहूँगा कि अभी से ही जो है बड़ा ख्वाब देखना शुरू करें, बिग ड्रीम, वो कहते हैं ना ड्रीम चेज़ और रिस्क टेकर बनना शुरू करें। और उसके अलावा जो नई फील्ड्स हैं जो कि आजकल की एंटरप्रेन्योरशिप है या टेक्नोलॉजी से रिलेटेड है, क्योंकि मैंने बहुत से ऐसे, लाहौर जब मैं गया, कराची जब मैं गया, वहाँ पे जब मैं यूथ से मुलाकात करता हूँ तो माशाल्लाह वो इन चीज़ों में बहुत ज़्यादा एक्टिव रहते हैं और कोशिश ज़्यादातर ये करते हैं कि इन चीज़ों के ज़रिए अपने मुल्क की अच्छी तस्वीर दिखाएं। तो मैं उनको ये कहना चाहता हूँ कि ड्रीम चेज़र बने, रिस्क टेकर बने और ये जो जितनी भी सहूलियात है आपके पास टेक्नोलॉजी की सूरत में है,
یا جس صورت میں بھی ہیں اس کا صحیح طریقے سے استعمال کریں اور کوشش کریں کہ ہر فیلڈ میں اپنے ملک کی خدمت کریں. صحیح ہے, زبردست ہو گیا. اچھا, ہماری جو یوتھ ہے, جنریشن ہے, وہ کہاں لیک کر رہی ہے, آپ کیا سمجھتے ہیں؟ دیکھیں, کل ہم ایک بہت ہی خوبصورت ڈسکشن کر رہے تھے, جتنے بھی ہمارے بزرگ تھے وہ سب اکٹھے ہوئے تھے, تو انہوں نے بڑی خوبصورت بات کی کہ ہمارا جو ایجوکیشن سسٹم ہے اس میں ہمارے بچوں کو تعلیم تو دی جا رہی ہے لیکن تربیت نہیں کی جا رہی ہے بچوں کی. تو میں سمجھتا ہوں یہ وہ فیلڈ ہے, وہ سائڈ ہے کہ جہاں سے ہماری یوتھ جو ہے وہ کہتے ہیں نا لیک جو کرتا ہے. آپ نے جس طریقے سے بات کی, تو میں سمجھتا ہوں اگر یوتھ کی تعلیم کے ساتھ ساتھ ان کی تربیت بھی کی جائے, ایتھیکلی, مورلی اور ہر لحاظ سے ان کی تربیت کی جائے, تو میں سمجھتا ہوں ہماری یوتھ کافی بہتر بن سکتی ہے. صحیح. کووڈ جب سے آیا پوری دنیا میں, پاکستان بھی اس سے متاثر ہوا, تعلیمی نظام جو ہے وہ بھی اس سے متاثر ہوا, آن لائن اس کا متبادل قرار دیا گیا, لیکن اس میں بھی جو ہے 100% سیٹسفیکشن نہیں ہو پائی ہے. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ یوتھ جو اپنا وقت گھر پہ گزار رہی ہے وہ کس طرح اس وقت کو جو ہے نا اچھے مصرف میں یوٹیلائز کر سکتے ہیں؟ دیکھیں, یہ ہمارا پہلا ایکسپیرینس تھا, کیونکہ میرے خیال میں اس سے پہلے جو ہے کبھی بھی آن لائن کلاسز کا کوئی خاص سسٹم نہیں تھا پاکستان میں. تو اسی وجہ سے ہمیں ایک بہت بڑا ڈیمیج اور افیکٹ پڑا بچوں کی ایجوکیشن پہ. تو اس سے پتہ چل گیا ہمیں کہ کیا کیا خامیاں تھیں آن لائن ایجوکیشن کے دوران, ای لرننگ کے دوران. اس کے علاوہ جو ہے جتنے بھی بچے ہیں یا نوجوان ہیں جو کہ گھر پہ بیٹھے ہیں اور تعلیم کو جاری نہیں کر پا رہے ہیں, تو میں ان سب سے یہ کہنا چاہوں گا کہ دیکھیں, ٹیکنالوجی آپ کے پاس ہے, یہ ایک بہت بڑا علم کا سمندر ہے, لیکن اگر ہم اس کو پہچانیں, اس کا صحیح استعمال کریں, گوگل کا صحیح استعمال کریں, اور اس کے علاوہ انسائکلوپیڈیاز جو ہیں ان کا صحیح استعمال کریں, تو میں سمجھتا ہوں یہ علم کا خزانہ ہے. اور ہماری جو کورسز ہیں, ٹھیک ہے, صرف وہ کورسز نہیں جو کہ ہم اسکول میں پڑھتے ہیں جیسے نصاب ہم کہتے ہیں, اس کے علاوہ بھی جتنی چیزیں ہیں, کورسز ہیں, وہ سب ہم انٹرنیٹ کے تھرو سیکھ سکتے ہیں. تو میں سمجھتا ہوں والدین کو چاہیے کہ وہ اپنے بچوں کو, اپنے جتنے بھی بچے ہیں ان سب کو سکھائیں کہ کس طریقے سے آپ انٹرنیٹ کا استعمال کر سکتے ہیں. کیونکہ ہم نے اس سچویشن کے دوران, یہ لاک ڈاؤن کے دوران, بچوں کو ٹیبلٹ اور لیپ ٹاپس تو پکڑا دیے, لیکن ہم نے ان کو سکھایا نہیں کہ اس کا استعمال آپ نے کیسے کرنا ہے, جس کی وجہ سے ایک بہت بڑی تعداد میں بچے جو ہے وہ تعلیم سے اور بھی دور ہو گئے. ہم نے اس لیے دیے, والدین نے اس لیے دیا تاکہ وہ تعلیم سے کنیکٹ ہو سکے, جبکہ وہ تعلیم سے اور زیادہ دور ہو گئے. تو میں سمجھتا ہوں ان کو سکھانی چاہیے اس کی اہمیت, احساس دلانا چاہیے ان کو, اور بچے جو ہیں انٹرنیٹ کے تھرو اپنا وقت گزار سکتے ہیں. ایسا نہیں کہ پورا دن بیٹھ کے لیپ ٹاپ کا استعمال کرنا شروع کریں, اس کے علاوہ بھی جتنی فزیکل ایکٹیویٹیز ہوتی ہیں, ایکسرسائز وغیرہ, اسپورٹس وغیرہ, گھر بیٹھ کے بھی لوگ کر سکتے ہیں. تو اگر اس میں بھی حصہ لیں تو وہ اپنی ہیلتھ کو بھی برقرار رکھ سکتے ہیں. صحیح. ہماری نزدیک عام طور پر یہ جس ایج میں آپ ہیں, ہم سمجھتے ہیں کہ یہ آغاز ہے, اور آپ اس آغاز میں بہت ساری اچیومنٹ آپ حاصل کر چکے ہیں. تو اس چھوٹی سی عمر میں آپ نے اگر کوئی یادگار لمحہ ایسا دیکھا جس کو آپ ڈسکرائب کرنا چاہیں, تو وہ میں چاہوں گا کہ. ہاں بالکل. دیکھیں, ہماری اس جرنی کے دوران تقریباً اس اگست میں 5 سال پورے ہو جائیں گے اس جرنی کو. تو اس کے دوران بہت سے ایسے واقعات پیش آئے, بہت سی ایسی چیزیں ہوئیں جو کہ مجھے آج تک یاد ہیں. اس کے علاوہ آج جو ہماری مفتی تقی عثمانی صاحب سے ملاقات ہوئی, تو یہ بھی میرے لیے ایک یادگار ہے. ماشاءاللہ ان سے میں نے ملاقات کی, ان سے بات چیت ہوئی ہماری, تو یہ بھی ایک یادگار مومنٹ ہے. اس کے علاوہ بہت سارے ایسے مومنٹس ہیں جو کہ جس کو ہم نے انجوائے بھی کیے, اور اس کے علاوہ بہت زیادہ مزہ آیا. اور خاص کر جب ہم کسی نئے ایریا میں جاتے ہیں, فرسٹ ٹائم جاتے ہیں, وہاں کے لوگوں سے بات چیت کرتے ہیں, اور جو وہ اپنا محبت جو ان کی ہوتی ہے, جو افیکشن ہوتی ہے, ٹھیک ہے, تو اس سے میں بہت زیادہ انسپائر ہوتا ہوں, اور وہ میں کبھی نہیں بھول سکتا. کراچی کے دورے پہ آئے ہیں, آپ نے جو وقت یہاں گزارا کراچی میں, کیسا ہے, اس کا فیڈ بیک دیجیے گا. دیکھیں, کراچی میں تقریباً اس سے پہلے بھی 3-4 مرتبہ آ چکا ہوں. میں یقیناً جب بھی یہاں پہ آتا ہوں, سب سے پہلی بات تو میں راستے میں طے کر کے آتا ہوں کہ میں یہاں کی بریانی اور یہاں کا جو کھانا ہے وہ ضرور ٹیسٹ کروں گا, کیونکہ یقیناً لاہور اور کراچی کا جو کھانا ہے وہ بہت زیادہ ٹیسٹی کھانا ہے. اور اس کے علاوہ یہاں کے لوگ بھی بڑے اچھے لوگ ہیں, ان سے ملاقات کرتے ہیں, اور محبت والے لوگ ہیں, پیار دینے والے لوگ ہیں. تو ان سے بھی جب میں ملاقات کرتا ہوں, ان کے ساتھ بات چیت کرتا ہوں, گپ شپ لگاتے ہیں ہم 1 to 1, تو اس میں بھی بہت زیادہ مزہ آتا ہے مجھے. اس کے علاوہ یہاں پہ جو ایکٹیویٹیز ہوتی ہیں جس طریقے اسکولز اور کالجز میں, تو وہ ایکٹیویٹیز بھی بہت زیادہ انسپائرنگ ہوتی ہیں, کیونکہ کریٹیو آئیڈیاز ہوتے ہیں, نئی انوویشنز ہوتی ہیں, تو وہ بھی مجھے بہت زیادہ انسپائر کرتی ہیں یہاں کے. تو بہت زیادہ خوشی محسوس ہوتی ہے. بہترین, زبردست. آخری سوال ہے, ہم نے آپ کو یوٹیوب میں ایک مخصوص انداز میں علامہ اقبال کی شاعری کے ساتھ یوتھ کو مخاطب کرتے ہوئے دیکھا. میں چاہوں گا کہ ذرا یوتھ ہمیں دیکھ رہی ہے, اسی انداز میں چند اشعار اگر آپ علامہ اقبال کے لے کر ہمیں یا بچوں کو مخاطب کریں, تھوڑا سا موٹیویٹ کریں. دیکھیں, ہمیشہ میری کوشش یہ رہتی ہے کہ میں یوتھ کو, ایک شعر ہے علامہ اقبال رحمۃ اللہ علیہ کا, میں ان کو ہمیشہ یہ کوشش کرتا ہوں کہ پریزنٹ کروں. اور وہ ایک بہت ہی خوبصورت شعر ہے جو کہ ریلیٹڈ ہے. اکثر ہمارے لوگ جو ہیں
अपॉर्चुनिटीज़ का गिला करते हैं, मौक़ों का गिला करते हैं, या कहते हैं ना कि हमारे पास कोई अपॉर्चुनिटी नहीं है या कोई मकाम नहीं है या हमारे पास कोई रास्ता नहीं है, कुछ करने को नहीं है, तो ख़ुद को नहीं पहचान पाते। तो ख़ुद को पहचाना जो है ये अल्लामा इक़बाल की अलग एक फ़िलासफ़ी है इसके ऊपर। तो अल्लामा इक़बाल के एक बहुत ही खूबसूरत शेर है और वो ये है कि अफराद के हाथों में है अक़वाम की तकदीर, हर फ़र्द है मिल्लत के मुक़द्दर का सितारा। तो जो हर फ़र्द है मिल्लत के मुक़द्दर का सितारा, इट मेक्स एवरीवन मोर रिस्पेक्टफुल एंड इट मेक्स एवरीवन मोर इम्पोर्टेंट। क्योंकि अक्सर जो है लोग खुद को इज्जत नहीं देते, लोग खुद को कमतर समझते हैं। इन्फीरियॉरिटी जो है ये हमारे सिर्फ पाकिस्तान में नहीं बल्कि हमारे पूरे सब कॉन्टिनेंट के रीजन में, हिंदुस्तान, पाकिस्तान, बांग्लादेश, इसमें ये इन्फीरियॉरिटी बहुत ज़्यादा आम है, स्पेसिफिकली हमारे नौजवानों में। तो ये जो शेर है अल्लामा इक़बाल का, ये मोटिवेट करता है नौजवानों को दैट यू आर वेरी इंपॉर्टेंट फॉर योर नेशन एंड नॉट ओनली फॉर योर नेशन बट फॉर द इंटायर वर्ल्ड। तो ये जो चीज़ है ये बहुत ज़्यादा इंस्पायरिंग है। इसके अलावा शाहीन को कहकर भी अल्लामा इक़बाल ने बिल्कुल किया है। बिल्कुल बिल्कुल शाहीन के बारे में अल्लामा इक़बाल के बहुत सारे अशार हैं जिसमें वो एक बहुत ही खूबसूरत एग्जांपल देते हैं कि जब बारिश होती है तो शाहीन जो है अपनी परवाज़ बादलों के ऊपर करता है। उसकी वजह ये होती है कि वो चैलेंजेस का सामना करता है। तो अल्लामा इक़बाल इसी को मुखातिब करते हैं और नौजवानों को ये मोटिवेट करते हैं कि आप भी ऐसा कर सकते हैं। अब ये नहीं है कि आप बादलों के ऊपर परवाज़ करो, उससे मुराद ये है कि आप चैलेंजेस का सामना करो। उसके अलावा अल्लामा इक़बाल के एक बहुत ही खूबसूरत शेर है कि बाद मुखालिफ से ना घबरा ए वक़ाफ़, ये तो चलती है तुझे ऊंचा उड़ाने के लिए। तो जब मुखालिफ जिस तरफ से हवा आती है तो उसके अगेंस्ट डायरेक्शन में उक़ाब हमेशा प्रवास करता है। तो ये भी एक बहुत ज़्यादा मोटिवेटिव शेर है उनका कि जिसमें हमारे नौजवानों को ये पैगाम जाता है कि कभी आपने हार नहीं मानी, बल्कि जो चैलेंजेस भी आए, जो हालात भी हों, आपने उसको मैटर नहीं करना बल्कि आपने एक हल निकालना, प्रॉब्लम सॉल्वर आपने बनना। ठीक है, बहुत बहुत शुक्रिया आपके टाइम का। इसी के साथ हम प्रोग्राम को खत्म करते हैं। अल्लाह हाफ़िज़। यहाँ के हाई तक भी वैसे होगा। हाँ, क्यों इसमें ऐड कुछ करना चाहिए? पिक्चर तरीका इंटरव्यू वाला था ना 1-to-1 जिम्नास्टिक्स।